हाँ प्रेरणा, तुम लोग डोंगा चढ़े थे। संगी हो, आज हमन ह कहीं घूमे ला जात हन, अउ अभी हमन ह पहुँच गेन महादेव घाट। लक्ष्मण झूला ला देख के आप मन ला पता भी चलत होही। तो चलो, आप मन से वहीं जाके मिलथन। फाइनली हमन ला जहाँ आना रहिस, वहाँ पहुँच चुके हन संगवारी हो। और जे मन आ चुके हो, ओमन ह गेट ला देख के पहचान भी गे होहू। तो अभी हमन ह टिकट कटात हेवन अउ आ हेवन हमन ह मैत्री गार्डन भिलाई के। तो एदे टिकट कटा डले हन, तो चलो अब अंदर चलथन। तो यहाँ पे एंट्री गेट हेवे और लिखा है कि सोमवार को अवकाश रथे करके। भाई, चेतन भाई। चल ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हौं, जोहार करत हौं और अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हौं। तो संगी हो, आज हमन ह मैत्री गार्डन आए हेबन, घूमे बर आए हेबन। तो चलो आप मन ला आज मैत्री गार्डन के सैर कराथन, तो आप मन ब्लॉग में पूरा बने रहू। चला संगी हो, अब मैत्री बाग के जू ला घूमथन और देखथन कि कौन-कौन से वन्य जीव जंतु अभी हावय। तो सबसे पहले यहाँ पे बंदर के प्रजाति हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह, यहाँ पे लिखे हे रेसेस बंदर और अउ साइड में देहाती बेंदरा घलो हे संगवारी हो, मतलब बंदर ला हमन ह बेंदरा कहिथन छत्तीसगढ़ी में। मोर नहीं है दादा, ये मोर नहीं है। अच्छा, सॉरी, मोर है। अब जब तुमन अंदर में रहा, मजा मैं ला करके। ऐसे पूरा फैलाथे ना, बहुत। हाँ, ये देख ना। तो चलो आप मन ला आगे आगे दिखाथन अउ का का हेवे। और यहाँ पास बहुत सारा कछुआ है, जैसे कि आप मन देख सकत हो। हेलो सर, हाँ, क्या खा रहा है? देख ने। मछली? चेतन, कोबरा। अरे वाह। ओ देख मछली, कितना बड़ी मछली। वो देख। इन लोग का ना प्रॉब्लम क्या होता है पता है? अरे, चोंच पड़ी, सब खत्म। नीचे वाला। अरे मदर का, वो फट गया ना तो फिर बहुत दिक्कत होता है। कौन सा वाला? वो नीचे वाला जो पोर्शन। अच्छा, चोंच में। हाँ, चोंच को नीचे वाला पोर्शन देख। अभी जतका भी जीव जंतु देखे हन ना संगवारी हो, ओमे सबले सुग्घर मोला इही ह लागत हवय। हंस असन दिखत हे, बहुत अच्छा लगत हे बे, एकर ले हटे के मन नइ करत हे। और चलो आप मन ला एती बर मैं घड़ियाल दिखात हौं, त घड़ियाल तीन ठन हावय एकरा। भालू बाहर नइ निकले संगवारी, तो नइ देख पान। और एकरा हेबे नील गाय, तो छोटे से बच्चा भी हे। और आगे में ही देखो आप मन हा, ये बैठने का टाइम नहीं है, थोड़ा वर्कआउट करो। कुछ मीट वीट ले आते तो ऐसे ऐसे डालते। चिकन को लेना था ना, हड्डी हड्डी का। इतना बड़े हे वाकई में। तो फिर आदमी नहीं बचे। शेर ह जात हे संगवारी हो, और बब्बर शेर जो है अभी सो हे, और ए हरे ईमू, शुतुरमुर्ग के जैसे दिखथे आप। नहीं जाएगा। चला जाएगा। देख के ना, हाथ आगे। वो किनारे कर देना, वो निकाल ली। बस। चल, चल। क्या हुआ बाबू? आज तो ब्लॉक भी कर दे मेरे नंबर को। कल से कॉल कर रहा हूँ तुम्हें मैं। बोले हम फेंक के मार। देखो संगी हो, हमर राष्ट्रीय पशु बाघ और ए तरफ बहुत सारा जो है बारासिंघा वगैरह है। और अब आ गेन हमन ह पक्षी तरफ। हमन ह घूमे के साथ-साथ आज बर्थडे सेलिब्रेशन करे बर मैत्री गार्डन आए हवन संगी हो, काबर कि आज हरे हमर छोटे भाई कामेश्वर अउ कौशल्या दीदी के जन्मदिन। तो चलो बर्थडे सेलिब्रेशन कर लेथन। ये पूरा सर्फ सर्फ हो जाता है। 1 मिनट, 1 मिनट। जल्दी, जल्दी, जल्दी। बेटा लागत है यार। ले चला, मैं वीडियो बनाता हूँ। ए लो भैया। चल, आप वीडियो बनाना भैया। चल। वीडियो बना सके। हाँ। लेना ते अपन काम करो। बस, ले राजू, बैठते हैं। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Kameshwar Kaushalya दीदी। Happy birthday to you. Happy birthday to you. चलो काका। बार बार ये दिन आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear. Happy birthday to you. हो गया ना? आप लोग पास मत आना, वीडियो बनाते रहो। हम ही लोग खा रहे हैं। काट के बता। टेस्ट कैसे हवा? चलो, एक दूसरा मस्त खिलाओ। देख, इसको बोलते हैं एक्सपीरियंस। अरे इधर से यार। खिलाओ ना, खिलाओ ना उन लोगों को, खिलाओ ना, फिर बांटते हैं लास्ट में। पहले खिलाओ दोनों को। बांटने क्या, काट के यार? Happy birthday Kameshwar. लो सिस्टर। मिला। ज्यादा खाए के नहीं। अपना नाम को खा ले। भाई, सुन ना, एकदम सिरप वाले फीलिंग आत है। गाली संवरेंगे, गाली माते। रुक, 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 हो जाओ। अभी हमन ह खाना वगैरह खाएंगे, काबर कि दोपहर के समय हो गए। नमस्कार। जय जोहार। जय जोहार। आज हमन देख ना, कुछ दिखत, वही दे, वही दे। काला वाला कुत्ता है, जिसका पूंछ छोटा है। हमन ह खाना वगैरह खाए के बाद में जो है अभी प्रगति मीनार आ गे हवन संगवारी हो। प्रगति मीनार में चढ़ गे हन। वैसे तो मैत्री गार्डन में अभी पहली जैसे जीव जंतु नहीं रह गे हेवे, बहुत कम जीव जंतु ही बचे हेवे, तो उतना अच्छा तो नहीं लगिस हे जू के। और दोपहर के समय तो लगभग सबो जीव जंतु मन ह, प्राणी मन ह विश्राम करत रहिस हे। तो अब मैत्री गार्डन में सबसे अच्छा जो है प्रगति मीनार में ही लगथे संगवारी हो। देखो आप मन ह मैत्री गार्डन के नज़ारा प्रगति मीनार से। और चलो आप मन ला मैं बीएसपी प्लांट तरफ ला दिखात हूँ, कितना सुंदर लगत हे देखो। और बहुत ही सुंदर हवा भी चलत हे, बहुत अच्छा लगत हे। सबसे अच्छा यहाँ लगत हे प्रगति मीनार में। घूमे फिरे के बाद एकरा जो है गुपचुप पार्टी चलत हे संगवारी हो। हमर भाई कामेश्वर भाई अउ कौशल्या दीदी के जन्मदिन हे, त हमन एकरा केक भी काटे हन और गुपचुप के पार्टी भी चलत हे। और कौन कौन ला पसंद हे गुपचुप, जरूर बताहू। चलन दो। पानी खाना ही लगा। जो पकड़े ना। नहीं, ये मत बोलो। मसाला, मसाला पकड़ो। अरे, ये लोग कैसे स्लो हैं? ये खड़ी है ना यार, ऊपर ऐसे हो गया तो। अच्छा लगा ना उनसे? जा ना, जा ना, जा, जा राजू के। एक बार जा ना। नहीं भरबो। एकदम स्लो है ये। टूट रहा है। कितना वजन है आपका? कितना गुपचुप खा गए? चलो। ये नैन बना के। जा, जा, दोनों पर झूला। चल। जा दीदी, बैठ। झूला से पूरा। अरे हाँ। भूत। भूत। वीडियो बनाना है। एडिटिंग कर देना बाद में। एक के साथ एक फ्री कर। मंजुल का है छे? वाह, झूला बढ़िया है। जिराफ नहीं आ रही है। इसमें बैठो, इसमें। ले यार, फोटो ले। राजू, चश्मा ला।